2018 chongmari o kwplai wngma hai khe o chongmari o bo kwplai wngnano naharwi BJP ni phatar hasteni ojamarok Tripura haste o kwbang kwbang khe phaima nukjakha. Lai thangnai chongmari o hasteni lukurokno podre pod rwna hwnwi gosimani rwjakliya aborok. Taklai buda mungsaswk rwna hwnwi thoki kwlangno naisik laijak hasteni lukurok. Assamni CM Himanta Biswa Sarma koktwma thumnairok bai Greater Tipraland no twi swngjakma yagulo sakha, Greater Tipraland eba Tipraland rwjak glak hwnwi. Oro satai kwlaio, IPFT ni kiching se Tripura no khagwi manya, Greater Tipraland eba Tipraland rwi manya hwnwi sawi tongo khe tamoni bagwi hasteni lukurokno khe Tipraland tubunai hwnwi IPFT rok kok pirwi tong? Tamoni bagwi BJP bai thansa wngwi tong? Jodi se BJP rok Greater Tipraland eba Tipraland no hamjakya hwnkhe tamoni bagwi borok bai kwthaui tong? Abono karwibo 10,323 teacher rokno bo tei chakri kiphilwi manya hwnwi sakha Assam hasteni CM Himanta Biswa Sarma. CPIM phano wngthun, BJP phano wngthun, tei a chakrino kiphilwi maya hwnwi sakha. Phiyaba hasteni BJP rok khe 10,323 teacher no teisa kiphilwi tubuna hwnwi committee khama nukha. Phiyaba a committee khamani tabuk je samani mote khe abo chalak da kwlai. Chongmari o kwplai wngna bagwi simi da o committee khajak. Aboni bagwi belai khe uanalaijak hasteni lukurok. Supreme court का साथ लड़के যখন ভারতের সর্বোচ্চ ন্যায়ালয় বলে দিয়েছে যে এই নকরিগুলা ইলিগেল আছে, তাহলে আপনি একটা আমাকে প্ল্যান দিয়ে দেন কি রকম ওইটা রেগুলার হবে। আমার সরকার জাস্টিস জাজকে দায়িত্ব দিয়েছেন কি আপনি আমাকে একটা প্রসিডিউর বলেন, আমি ওই প্রসিডিউরটা ফলো করি, আপনার চাকরিটা নিয়মিয়া করবে। লেকিন সিপিএম তো এরকম বলে ওই নকরিগুলা তো সিপিএমের হাতে চলে গেল না। सीपीएम का सरकार था तभी तो नौकरी गया, बीजेपी का सरकार में तो नौकरी नहीं गया। স্যার, আপনারা তো বলেছিলেন চেষ্টা করবেন তাদেরকে বাঁচানোর জন্য। চেষ্টা তো এখনো করেছি, চেষ্টা তো এখনো থাকবে। কিন্তু सीपीएम लोग ऐसे नौकरी दिया कि चेष्टा करने से भी सुप्रीम कोर्ट से अलाउ नहीं होता है। तो सीपीएम लोग तो ये बेटा बेटी लोग का भविष्य खत्म करके बैठ गया। স্যার, আপনি দেখেছি আমরা প্রদ্যুৎ ওনার সঙ্গে তো আমার সম্পর্ক অত্যন্ত ভালো আর মধুর। हम ये उनको बोलता हूँ कि त्रिपुरा का जनजाति समाज के लिए आपको जो चाहिए आप ले लीजिए, लेकिन त्रिपुरा से तिपरालैंड नहीं हो सकता। तो इसीलिए हम लोग का बीच में, हम लोग का रिश्ता अच्छा है, लेकिन इन प्रिंसिपल हमारा बीच में डिफरेंस है। आप त्रिपुरा को द्विखंडित कीजिए, कल असम को द्विखंडित कीजिए, कल नागालैंड को द्विखंडित कीजिए, ऐसा तो होगा नहीं। लेकिन जनजातीय समाज का कल्याण के लिए हम उनका साथ बैठ सकता हूँ। लेकिन अगर वो बोलते हैं, "नहीं, नहीं, त्रिपुरा को द्विखंडित कर दीजिए," वो तो मान नहीं सकता हूँ ना। एक ही तो त्रिपुरा सुंदरी माँ है ना, जैसे माँ कामाख्या है, एक ही है, तो त्रिपुरा सुंदरी माँ एक ही है, मैं दो कैसे करूँ? Thank you sir, thank you. एक प्रकार बीजेपी का पक्ष में हवा है, उत्साह है, उमंग है। 2018 से माहौल काफ़ी अच्छा है। क्या लगता है त्रिपुरा में क्या होने वाला है? त्रिपुरा में सिंगल, मतलब हम और हमारा सहयोगी मिलके बहुत बढ़िया से सरकार बना लेगा। सुदीप राय बर्मन और जो सीपीआईएम का जितेंद्र चौधरी है, वो लोग एक साथ में सीट शेयरिंग कर रहा है। आपको क्या लगता है, इसमें कोई इफेक्ट होगा क्या? देखिए, सुदीप बर्मन भी बीजेपी में था, जितेंद्र चौधरी भी लास्ट टाइम लगभग बीजेपी में ज्वाइन कर लिया था। अच्छा। तो उससे कोई हमारा क्या फर्क पड़ता है? लास्ट टाइम जितेंद्र चौधरी तो लगभग सीपीएम में ज्वाइन कर लिया था और सुदीप बर्मन बीजेपी में था ही, तो इसी से आप लोग माहौल बना सकता है। यहाँ पे जनजाति वोट बैंक एक बड़ा फैक्टर है। यहाँ पे ग्रेटर तिपरालैंड इशू के ऊपर जिस त्रिपुरा की देखिए, जनजाति समाज का उत्थान होना चाहिए, उनको political, economic, education, social, सारे भाषा, सबका विकास के लिए उनको सुविधा मिलना चाहिए, लेकिन त्रिपुरा एक होना चाहिए। त्रिपुरा को आप विखंडित नहीं कर सकते हैं, लेकिन जनजातीय समाज का उत्थान होना चाहिए। एक त्रिपुरा, श्रेष्ठ त्रिपुरा बनना चाहिए। सर,